हाँ। बोल्या रे देश की संसद, और बदल गई जो हो। भाई देश की संसद बदल गई और डगमग हुआ जमाना रे। और क्या बताया? और दया धर्म और न्याव भाव का लुट गया प्रेम खजाना रे। ओ दया धर्म और न्याव भाव का लुट गया प्रेम खजाना रे। देश की संसद बदल गई और डगमग हुआ जमाना रे। दया धर्म और न्याव भाव का लुट गया प्रेम खजाना रे। ओ दया धर्म और न्याव भाव का लुट गया प्रेम खजाना रे। ये बात तो भाइयों की बात हो गई। पहली कली के माध्यम से दर्शाया कवि ने कि भाई बदलाव इतना आ गया है कि भाई हमारे जो मौसम है उनमें भी बदलाव है। जिस समय पे जो मौसम होना चाहिए उस समय पे नहीं हो रहा। पृथ्वी आसमान तक बदल रहे हैं, इनमें भी बदलाव देखा जा रहा है। और क्या क्या चीज बदल रही है, पहली कली में कवि ने दर्शाया, बोला कैसे? भाई पृथ्वी और आसमान बदल गए, अरे पृथ्वी और आसमान बदल गए। चकबंदी के आणे से जेळी से बच्चे खिंचने लगे यहाँ, नसबंदी करवाणे से। जेळी से बच्चे खिंचने लगे यहाँ, नसबंदी करवाणे से। कानून बदल गए, सब नेता बदले, कानून बदल गए, सब नेता बदले। संधि बैर बढ़ाणे ते ऊसर जोहड़ बदल गए कलर, गंदी खाद लगाणे से। ऊसर जोहड़ बदल गए कलर, गंदी खाद लगाणे से। फिर नक्शा बदल गया भारत का। नक्शा बदल गया भारत का, आजादी का आणा रे। दया धर्म और बदल गया जमाना रे। दया धर्म और न्याय भाव का लुट गया प्रेम खजाना। ये बात है। और दूसरी कली में दर्शाया कि भाई, पहले की पढ़ाई, पहले की शिक्षा हुआ करती थी प्राइमरी और सरकारी स्कूलों में। पहले जो हमारे बुजुर्ग हैं, वो सरकारी स्कूलों में पढ़े हुए हैं और आज के बच्चों को मात देते हैं। इतना ज्ञान सरकारी स्कूलों में मिला करता था, लेकिन आज सब कुछ बदल गया। प्राइवेट स्कूल खुल गए, बच्चों को अच्छी तरह से पढ़ाना चाहते हैं सभी, आगे बढ़ाना चाहते हैं, लेकिन बच्चे भी कैसे हो रहे हैं। 100 में से दो चार, 10 पाँच हैं जो अच्छी तरीके से पढ़ लिख के आगे निकल जाते हैं, लेकिन पहले की पढ़ाई को और अब की पढ़ाई को भी अंतर देखा गया है। कैसे बताया कवि ने भला, इस कली के माध्यम से। भाई शिक्षा लेने वाले बदले, शिक्षा लेने वाले बदले, लेते हैं ऊंचा पढ़ के। गुरु के चेले, गुरु के चेले बदल गए, अब बने डकैत गुरु गढ़ के। गुरु के चेले बदल गए, अब बने डकैत। भाई मैसे की मैं बदल गए सब, मैसे की मैं बदल गए, और गिरोह बनावें बेधड़के। कतली खूनी, कतली खूनी नै ना देख्या आज तलक थाणा बड़ के। कतली खूनी नै ना देख्या आज तलक थाणा बड़ के। भाई पी के शराब सिनेमा देखे, पी के शराब सिनेमा देखे, फिर होटल में खाणा रे। ओ गुरु नानक। धर्म ये बात। गया, लुट गया प्रेम खजाने में। दया धर्म और न्याव भाव का लुट गया प्रेम खजाना रे। ओ भाई बबलू, क्या बात है? और तीसरी कली परिवार के लिए लिख दी कवि ने कि भाई परिवार में शादी हो जाती है लड़के की, बहू घर में आ गई, 1 साल 2 साल साझे में बात नहीं बनती, बहू कहने लगती है मैं तो न्यारी रहूंगी। ऐसे कौन से विचार आ जाते हैं, ऐसी क्या चीज बन जाती है परिवार में जो 1-2 साल साझे में रहना बहू पसंद नहीं करती है? ये बात खोल कर बताई कवि ने, किस तरह से भला। ए रे बहू बदलगी। अरे बहू बदलगी, कुर्सी मिलगी। अरे बहू बदलगी, कुर्सी मिलगी। सास रसोई त्यारी करे। बाप कहे, आज बाप कहे बेटे ने बाबू, खिदमत सब परिवार करे। बाप कहे, ए बाबू, खिदमत परिवार करे। भाई निजी वस्तु तू ही मिनिस्टर, नहीं न्याव सरकार करे। रिश्वत और, रिश्वत और सिफारिश चलगी, पैसे से सब प्यार करें। रिश्वत और सिफारिश चलगी, पैसे से सत्कार करे। अरे बाल रखा के हिप्पी बन रे, बाल रखा के हिप्पी बन रे, बदला भेष पुराणा रे। दया धर्म और न्याव भाव का लुट गया प्रेम खजाना रे। दया धर्म और न्याव भाव लुट गया प्रेम खजाना रे। क्या बात है भाई कुमार? वाह! कवि ने कुछ समाज की ऐसी सच्चाई लिख दी है कि भाई दुनिया बिल्कुल बदल गई। और हमारे समाज में पहले चार वर्ण का समाज हुआ करता था, आज अलग-अलग सब अपनी जाति बिरादरी को लिए खड़े हैं। लेकिन सर्वप्रथम इंसान को ये मानना चाहिए अपने मन में कि हम सबसे पहले हिंदू हैं, उसके बाद में कोई जाति बिरादरी की बात आती है। इसी तरह से आखिरी कली में कवि ने तोड़ कर दिया, सुनने की बात होगी। और क्या बताया भला? ए रे झूठी दुनिया। अरे झूठी दुनिया बदल गई रे, अरे झूठी दुनिया बदल गई। अब पाप के तार खिंचण लागे, गंदे लोग पहुंच गए पद पे, सच्चे लोग पिसण लागे। ओ गंदे लोग पहुंच गए, सच्चे लोग पिसण लागे। अरे वैश्य और शूद्र का शासन, वैश्य और शूद्र का शासन, छत्री वंश छिपण लागे। बलजीत गुरु, बलजीत गुरु तो सुरग गए, अब नुगरे छाप घिसण लागे। बलजीत गुरु तो सुरग गए, नुगरे छाप घिसण लागे। अरे शिरोमणि हरकेश बदल गया। शिरोमणि हरकेश बदल गया, सब कवियों का गाना रे। दया धर्म न्याय भाव का लुट गया प्रेम खजाना रे। दया धर्म और न्याय भाव का लुट गया प्रेम खजाना रे। और देश की संसद बदल गई और डगमग हुआ जमाना रे। दया धर्म और न्याय भाव का लुट गया प्रेम खजाना रे। दया धर्म और न्याय भाव का लुट गया प्रेम खजाना।